होरमारिन ओलग्गी अरा जोहार। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ ख़ीरी गही महबा, यानी कि बिहइत, यानी कि कुँड़ुख़ ख़ीरी, यानी कि कुँड़ुख़ कहानी गही विशेषता इन्ना नाम एरोत। कुँड़ुख़ ख़ीरी नू एन्दरा ख़क्खरई लूरगर ख़क्खरई का नम्है ख़ोंड़हा ता आलर ले भी ख़क्खरई लूरगर। कुँड़ुख़ ख़द्द ख़र्रारिन कुँड़ुख़ ख़ीरी तिंकदी चाँड़े चिहुट नन्नर एन्देर चीजन। जैसे ख़ीरी एन्देर भेसे मनी, जैसे लूर धरना ख़ीरी, हँसी मजाक वाला ख़ीरी, अनआर इता ख़ीरी नम्है पुरखर कमआ कुइकर रअनर। इय्या ती लूर धरना यानी कि मोटिवेशनल ख़ीरी अकम दव रआ काली ख़द्दर ले सिखरआ गे। तो नाम इन्ना एरोत एन पॉइंट वाइज पॉइंट तेंगोन अदिन, लेकिन नीम थोड़ा दिघा तिखड़ाना गही, यानी कि अदिन परिभाषित नन्ना गही और कोशिश ननके। एन तो शॉर्ट नू तेंगोन चिओन, लेकिन अदिन नीम बुझुरके दव ती और परिभाषित ननके। तो गुचा एन ओरे नन्दन इन्ना कुँड़ुख़ ख़ीरी गही महबा एन्दरा रई। तो कुँड़ुख़ ख़ीरी गही महबा इय्या एन्दरा मनी, कुँड़ुख़ ख़ीरी तिंका ती तो ख़द्दर सिखरनर दिम, नम्है समाज ता आलर हूँ सिखरनर। तो दव नलख नन्ना ले सिखरनर। तो इबड़न पॉइंट वाइज पॉइंट अब एरदत नाम, नम्है कुँड़ुख़र पुरखर, नम्है कुँड़ुख़ पुरखर तंगआ ख़द्दारिन लूर चिआ गे अनआर इता दव ख़ीरी कमचका रअनर। नम्है कुँड़ुख़ पुरखर तो अगम बग्गे आ बेड़ा तो एन्दराम पुथी गुट्ठी नू मल ख़क्खरआ लिया, मतलब पच्चा बेड़ा, पुरखा बेड़ा। तो नमन नम्है पुरखर जे रहचर तंगआ ख़द्द ख़र्रन लूरगर धरआ गे ख़ीरी तेंगालियर, ख़ीरी तेंगोर होले अन्ने ती चाँड़े घोखआ लियर एन्दरिम कत्थन हूँ। अन्ने बेसेम नेक्स्ट रई, कुँड़ुख़र गही ख़ीरी तेंगना अरा मेन्ना अड्डा एड़पा चाली, खली अरा धुमकुड़िया रहचा। दूसरा महबा एन्दरा रई, कुँड़ुख़र ख़ीरी हुरमी गुसन मल तेंगालियर, ख़ीरी तेंगना गे भी ओन्टा अड्डा रआ लिया, जैसे एड़पा चाली नू, खली नू, धुमकुड़िया, धुमकुड़िया पहले अगम चलरआ लिया, अक्कुन तो जुक्की मंजा केरकी, लेकिन धुमकुड़िया आ बेड़ा एवंदा रहचा का धुमकुड़िया नू नम्है कुँड़ुख़ ख़द्दरिन हुरमी सिखबआ लियर। हुरमी एन्दरिम नलख हूँ धुमकुड़िया नू सिखबआ लगियर। चाहे जोंख़र रओर चाहे पेल्लर रओर होरमारिन। तसन दव दव असन हूँ ख़ीरी तेंगालियर। नेक्स्ट नाम एरोत तीसरा पॉइंट, कुँड़ुख़ ख़ीरी नू मानी ख़ीरी अरा कमचका जोड़चका ख़ीरी रई। कुँड़ुख़ ख़ीरी नू एका एका बेसे रई मानी ख़ीरी, यानी कि जो सत्य बअदत, मतलब सत्य। आद मंजा केरा मानी ख़ीरी। और कमचका ख़ीरी मतलब नम्है कुँड़ुख़र जोक जोक एन्ने ख़ीरी कमचका रअनर का इय्या ती हँसी मजाक वाला ख़ीरी रई। तो आद जोक जोक जोड़चका ख़ीरी जे मेना ले एकदम दव लग्गी, लेकिन अबड़ा ती हूँ लूरगर ख़क्खरई। मानी ख़ीरिन तो नाम मेन चीज अख़दत कि पहले एन्ने मना लिया, एन्ने मा मना लिया। हुरमिन नाम दव ती अख़दत, लेकिन कमचका ख़ीरी नू लूर तो ख़क्खरई, मतलब लूर हूँ ख़क्खरई, और तो हँसी मजाक हूँ मनी। तो मानी ख़ीरी मतलब जे एकदम सच रहचा, सच्चाई रहचा। तो इय्या दिम उदाहरण हूँ चिआ लगदर। चौथा पॉइंट रई, ख़ीरी ती कुँड़ुख़र गही नेग चार उज्जना बिज्जना हुरमी अख़तारई। नम्है कुँड़ुख़र गही नेग चार नू चाहे उज्जना बिज्जना नू एन्दरा रहचा, ख़ीरी दिम रहचा। अक्कुन तो नेग चार गुट्ठी नू एरदय, मतलब एकासे मनी, कुँड़ुख़ नू मल बअर नन्ना भाखा नू बआ हेलरकर रअनर। तो ईद एन्ने ती धीरे धीरे तो नम्है आलर मोदरते कालोर। तो नम्है कुँड़ुख़र ख़ीरी हूँ, मतलब नेग चार हूँ नना लियर तो कुँड़ुख़ तिम नना लियर, माने कि ख़ीरी नू आद हूँ ख़क्खरआ लिया कि ईदी बेंजा नू एन्ने भेसे नेग चार मनी। और जिन नम्है उज्जना बिज्जना आलर एकासे रहचर आद हूँ। नेक्स्ट नम्बर पाँचवा नंबर, ख़ीरी मेन्ना ती नलख नंजका ख़ड़िदका आलर गही जिया नेब्बा मनी अरा सन्नी ख़द्दर लूरगर अरा चेंठा मन्नर। हाँ, अगर ख़ड़िदका रअनर तो पहले आलर, नम्है दादी गुसन, यानी कि अज्जी गुसन ओक्को, अज्जी गुसन ओक्को, नाना नानी गुसन ओक्को, लबड़र ख़ीरी इवंदा दव तेंगालियर, ख़ीरी मेन्ते मेन्ते इवंदा दव लग्गालियर कि मेन्ते मेन्ते ख़ंदरा कालियर। तो आलर, ख़द्दर एन्दर मले चेंठा मनालियर, और एकदा एकदा ख़ीरी एन्ने रआलिया कि ख़ंदरा मल उरखो एकदम पूरा एकाने मुंजुर अन्ने बेसे लग्गालिया। तो ख़ड़िदका आलर एन्दरा नू ख़ीरी मेनोर होले अबड़र की भी जिया हल्का मनी काली, नेब्बा मनी काली। नेक्स्ट नाम एरोत छठा नंबर पॉइंट, ख़ीरी तेंगना अरा तेंगरना अम्बना ती कुँड़ुख़ ख़द्दर एन्दर मन्नर, आर गही लूरगर जुक्की मनी काली। हाँ, कुँड़ुख़ ख़द्दारिन अगर चेंठा कमना रई तो अक्कुन हूँ अगर दव दव ख़ीरी तेंगा, जो मोटिवेशनल ख़ीरी बअनर मला, लूर धरना ख़ीरी, अन्ने बेसे अक्कुन हूँ तेंगोर तो ख़द्दर एन्दर मन्ना, चेंठा मन्नर का एन्दरन नलख नन्ना चाही, एन्दरन मल नन्ना चाही। अक्कुन तो ख़ीरी तेंगना अम्बा चिआ लगना तो एन्दर मना लगी का ख़द्दर चेंठा, लूरगर बग्गे मल मनालनर पुथी गुट्ठी नू, मुदा जुग जुग संस्कार भुरते कालनर, अपना रीति रिवाज मोधरते कालगनर। तो ईद रहचा कुँड़ुख़ ख़ीरी गही महबा गही जोक पॉइंट, या और जोक पॉइंट नीम कमआ ओंगदर तंगआ ती भी, अगर जोक अमरकी रई होले कमेंट ननर की जरूर तेंगके, अगर जोक एंग्है तरु अमरा खिरकी रई होले, ताकि एंगा, एन हूँ अख़ोन का एन्दर पॉइंट अम्बा लगदन। और एन जोक तेंगदन चिदन इया का नम्है जे कुँड़ुख़र गही रूसी का लंडी मन्ना, काया सगर का दुलर निंदकर अना, मल इल्चू, चिहुट ननु गही ख़ीरी हुरमी लेखा तेंगालियर। पच्चा परिया नू कुँड़ुख़र एकासे कोहाँ कोहाँ अरा दव दव नलख नंजकर रअनर, बरचका अबड़ा हुरमी ख़ीरी तिम अख़तारई। बेंजरना चुंजरना, अत्तना पुंदरना, नलना बेचना, इबड़ा एन्दर ती अख़तारई, तो ख़ीरी ती अख़तारई। तो इबड़ा पॉइंट हूँ नीम टूड़ा ओंगदर का एन्ने एन्ने हूँ पॉइंट मनी। कुँड़ुख़र एकासे हुल्लो परिया नू राजी पाटी चलबआ लगियर, अरा जिनगी खेपआ लियर, यानी कि जीवन यापन नना लियर, एकासे कड़हिया लगियर, यानी कि समाजन आगे बढ़ाबआ ले एकासे कड़हियाना, मतलब चलबाना, इबड़ा हुरमी ख़ीरी तिम अख़तारई। और एन्दरा मनी जातरा सेंदरा बेचना हुरमी दिम ख़ीरी नुम तिंगरई। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना, यानी कि जेतना भी रीति रिवाज संस्कृति जेतना बरई हुरमी एकासे नाम अख़दत, ख़ीरी तिम अख़दत। अरा एरते बरआ लगदत, औंगे अख़दत, यानी कि इबड़ा जेतना भी रीति रिवाज रई, इबड़ा हुरमी ख़ीरी नू नूख़रकी रई। तो इबड़ा नू नीम पॉइंट वाइज पॉइंट टूड़ा ओंगदर, अरा इदिन तिखड़ा ओंगदर। कुँड़ुख़र गही इबड़ा कोहाँ नलखन मेनर मिनुर गही जिया हूँ परदी। यानी कि एन्ने ख़ीरी मेंजका ती कुँड़ुख़र गही जिया हूँ परदी। इन्नेला एकसन एकसन ख़ीरी तेंगना अरा तेंगरना अमरआ लगे असन एन्दर मना लगी। ख़द्दर एन बाचकन अबारिम का ख़द्दर लूरगर तो मना लगनर पुथी ती, लेकिन अपना रीति रिवाज ती अमरते काला लगनर। इया नाम और ओन्टा पॉइंट कमआ ओंगदत का कुँड़ुख़ ख़ीरिन ओन गुसन संग्रह नन्ना चाड़ रई, अरा इदिन जवर नन्ना चाड़ रई, पुथी नू अगर मल्ला टूड़का तो टूड़ताना चाड़ रई, एन्देरगे का अक्कुन बरना आबो नम्है नेक्स्ट पीढ़ी आबो आलर भी एरोर, मतलब नम्है कुँड़ुख़ आलर एरोर, दरा अख़ोर का कुँड़ुख़र गही एन्ने एन्ने रीति रिवाज रहचा, एन्ने एन्ने जिनगी खेपना रहचा, अबड़र गही नेग चार एन्ने बेसे रहचा, इबड़न हुरमी एकासे अख़ोर तो अदिन कमना मनो जवर नन्ना पड़ारो। तो ईद रहचा इन्ना ता। नेक्स्ट नाम एरदत अगला वीडियो नू। अगर नेक वीडियो दव लग्गिया तो लाइक नना चिआ, अरा ने पुनर्दरा चैनल नू सब्सक्राइब नना चिआ। ठीक, तब इन्ना ही इन्दम होरमारिन धइन।